आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। मारला के बाद हमारा के जान अब तू ना जगई हो मारला के बाद हमारा के जान अब तू ना जगई हो आके दीवाना के अपन जीत में अकिया लगई हो कंचन राज, हाजीपुर वैशाली। केहू कैसे जियता ना पीरो में रोग ऐसन दिलो शरीर में कहा कमी रहे दीवाना में ना रहलू जन हमर तक दिल में। अरे जान केहू कैसे जियता ना पीरो में रोग ऐसन दिलो शरीर में कहा कमी के अपन जीत में अकिया लगई हो आके दीवाना के अपन जीत में अकिया लगई हो। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। आके दीवाना के अपन डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। चल गइलू छोड़ के जाने हमरा से मुहावा मोड़ के धीरज धासु सुनो कहेला दे दो हाथे जोहरिया घोर के काहे रौशन के चल गइलू छोड़ के जाने हमरा से मुहावा मोड़ के धीरज धासु सुनो कहेला दे दो हाथे जोहरिया घोर के हमके दफनई ह कफन ओढ़ई ह चली तू भुलाई ह आके दीवाना के अपन जीत में अकिया लगई हो आके दीवाना के अपन जीत में अकिया लगई हो। रोशनपुर सपहा।